हिकिड़ो फ़क़ीर हो जेको इश्क मोहबत जो को सड़ियल हो। हीअ अर्ज़ु कयईं साईं जेका हीअ मुंहिंजे अंदरि में बाह ॿरी आहे ॿरे थी पई इन त मूं वटि कुझु बि न छॾियो आहे। हाणे तव्हां का निगाह महिरबानी जी कयो जो हाणे सहण जी ताक़त नाहे। जेकॾहिं नथो निगाह करे त मां बि हिंदुनि वांगुरु जणियो पाए वञी मंदर में थो वेहां। पाण नाराज़ न थिया, हथ सां फरमायूं सबुरु कर सबुरु। नकुल फरमायूं त हिकिड़ी माई हूंदी देगिड़ी में चणा पई रिधे, जॾहिं हेठो बाह ॾिनई ऐं चणा तिखा थिया हेठी बाह ऐं त चणा टपा पिया ॾियनि ॿाहिरि। ओॿारियल पाणी सां चणा बि देगिड़ी मूं हेॾे पिया वञनि हेॾे पिया वञनि, उन खे वरी खणी अंदरि पई विझे। वरी उन्हनि चणनि खे पई चए त अञा तव्हां में कचाई आहे, तरसो, अञा पका थियो, अञा कुझु तिखा थियो, अञा कुझु पचियो त पोइ तव्हांखे खाई पंहिंजे हियांव में जा ॾींदसि, हियांव में ॾींदसि। सुभान अल्लाह। पोइ फ़क़ीर फरमाए फ़क़ीर तूं बि सबुरु कर, जॾहिं इश्क जी बाह में रची लाल थींदे पोइ तोखे पंहिंजे विसाल ऐं पंहिंजे जमाल सां तोखे मुशरफ़ फरमाए। हली अञा कचो आहे, थोरो पको थी, अञा इहे बेक़रारियूं तुंहिंजूं जॾहिं लहंदियूं तॾहिं जॾहिं तूं पको थींदे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। फ़क़ीर अर्ज़ु कयो क़िबला इहो कहिड़ो सबबु आहे जो जिथे बि पंहिंजे निस्बत वारो फ़क़ीर ॾिसूं था, उन सां मिलूं था, उन वक़्तु दिलि में ईअं सम्झंदा आहियूं त ॼण असांजी पुराणी का वाक़फ़ियत आहे ऐं अॻु में उन सां मिलिया बि न हूंदा आहियूं। पाण फरमाए त इहे मुर्शिद कामिल जे मुठ में सभिनी फ़क़ीरनि जा रूह आहिनि, पोइ इहे अॻे ई हिक ॿिए सां वाक़फ़ियत हूंदा आहिनि, ॼण पाण में मोहबत रखंदा आहिनि। फ़क़ीरनि जी मोहबत अफ़ाल या सिफ़ाती उन्हनि जे करे न हूंदी आहे त हे फलाणो आहे, हे हीअं आहे, हीअं आहे, हिक ॿिए सां पंहिंजे मुर्शिद जे करे ज़ात जे करे मोहबत रखंदा आहिनि, तॾहिं इहा पाण में वाक़फ़ियत ऐं उनसिलियत लॻंदी आहे। सुभान अल्लाह। उन खां अलावा अज़ल जे ॾींहं ते जॾहिं रूह गॾु हुया, पोइ जॾहिं रूह ते ॿिए सां मिलियो हो, जॾहिं हिते दुनिया में मिले थो त उहो रूह खे सुञाणे थो, तॾहिं हुन सां मोहबत पैदा थिए थी। ख़लीफ़ो त वे ख़लीफ़ो महमूद रेगिस्तान जे इलाइक़े खारो में तशरीफ़ थरमा थिया, शफ़ी मोहम्मद ख़लीफ़ो शफ़ी मोहम्मद जी दावत ते। पोइ मूंखे उन वक़्त में तौहीद हक़ीक़ी जी हालत हुई, निमाज़ कोन पढ़ंदो हुउसि, शरीयत खां ॿाहिरि लफ़्ज़ चई वेंदो हुउसि। पोइ क़ाबिल शाह जमायत खे चयो त बाबा हिन सां न वेहो, हिन फ़क़ीर जो हाल उहो बेहाल लॻो पियो आहे, तंहिं करे सूफ़ी फ़क़ीर आहे, तंहिं करे हिन सां न वेहो। पोइ असां बि, मां बि हिकिड़ो ॿियो बि हूंदो, उहो बि ईअं मस्तु हूंदो, पोइ असां जमायत हिते हूंदी त असां वरी धार वञी सुम्हंदा हुआसीं। इतरे में हिकिड़ो फ़क़ीर हाजी ठाड़ो आयो, चयईं त यार जमायत में अॼु अहिड़ो गोड़ पैदा थियो आहे जो ॼण त आशूरे जी राति आहे, सभु को पियो थो ॻाल्हाए हे करे ऐं रोए बि थी जमायत। सो चयमि छो ख़ैर त हो कि हिकिड़ी औरत पीर साईं जिन जी फ़क़ीराणी आहे, उहा पई चवे त 12 साल थिया हिन जो इश्क इलाही खे हिन में सीने में लिकायो अथसि। जमायत में अॼु अहिड़ो मर्द मौला जो पैदा नथो अचे, नज़र नथो थिए, तंहिं करे हाणे जमायत जा जज़्बा ऐं जोश थी वियो आहे घटि, तंहिं करे इहे ज़ालाणा कपिड़ा मुंहिंजा ॾियो मर्दनि खे ऐं मर्दनि जा कपिड़ा ॾियो मूंखे त मां पायां। हिननि जा हाल थी विया आहिनि घटि। इहा जो ॻाल्हि ॿुधुमि त हाजी ठारे खे चवंदी इहा मस्तानी भला इहा आहे हिते? चए हा आहे। चए भला मूंखे वठी हल त मां ॾिसांसि। त वरी ओॾे वठी हलियो असांसि, उते वेठी माई साईं वॾे जोश सां पई इहा मस्तानी ॻाल्हियूं पई करे फ़क़ीरनि सां, हाल अहिवाल वेठी थी चए। त छा पई चवे, चए पई त को मर्द न आहे जमायत में? चई त हा कोन थी ॾिसां, हे ज़ालाणा कपिड़ा वञी इन्हनि मर्दनि खे पारायो, मर्दनि जा कपिड़ा हाणे असांखे ॾियो, असां मायूं पायूं। मूंखे जोश जो आयो, हीअं खणी ॻिचीअ मां पंहिंजा कपिड़ा हीअं फाड़ियमि, फाड़े सुथण बुथण फाड़े सफ़ा चीआड़ो करे सफ़ा उघाड़ो थियुसि त पीर साईं ॾे भॻो। पीर साईं न हो हेॾे आराम में हुया, उते आराम में न हुया वेठा, पर मायूं धायूं बि ॾाढियूं पीर साईं जे गॾु भरिसां बीहंदियूं वेठियूं। सो मुंहिंजा कपिड़ा फाटी विया, कमीस बि फाड़ियमि, कांच बि फाड़े खणी चिहाड़ियूं कयुमि।
जीअं पीउ साईं जन भॻ मां चयो वञी कदमनि ते थो वञी किरां त मायूं जो वेठियूं ॾिठो त उघाड़ो थो अचे काको ऐं थियूं भॼनी ॾिठो त मस्तानी बि भॻी पई वञे पीउ साईं पहिरियों सम्झो त शायदि मोहम्मद वारिस मस्तानो आहे को उहो आयो आहे उहो ॼण ॾिठो त मां आहियां ख़लीफ़ो आहियां पोइ फ़क़ीरनि खे चयो फ़क़ीर खे चादर ढकायो पोइ मूंखे फ़क़ीरनि चादर ढकाई ऐं फ़क़ीर पिया चादर ढकाइनि मां मस्तु वांगुरु बसि न पैसा पोइ मूंखे अंदरि दिलि में ख़्यालु आयो त हीउ लिबास मोहम्मद ई आहे तोखे पीउ साईं पाराइनि था तंहिं करे तूं इहो चादर ढक पोइ मां चादर ढके चुप करे हेठि वेही रहियुसि पोइ कुझु वक़्त खां पोइ वरी ॻाल्हि पाण पीर साईं जन ख़लीफ़े हसनैन सां पई कए त फलाणे ॾिठी त छा पियो चवे ऐं छा कयईं सुथण बुथण लाहे छॾियईं कमीज़ सभु फाड़े छॾियईं तंहिं ते ख़लीफ़े चयो त के भला इहो कमु त आसानु आहे पाण फण ख़लीफ़ा तोखां न थींदो ख़लीफ़े चयो साईं मूंखां थींदो मां करे थो ॾेखारियां पाण फरमाइनि भला करे ॾिस ख़लीफ़े छा कयो त कमीस लाथईं गोॾ जेका हुयसि पातल उहा हीअं करे ॿई छोड़े हीअं करे वरी खईं ढके हीअं करे वरी ढके हेठि गोॾ खे छॾे न पियो थो वञी का मुल्क सफ़ा जहान मलीर थिए पोइ पीर साईं जन मुर्कनि पिया पोइ हुन बि चयो पलो झले चयईं त माण्हू बीठा आहिनि उघाड़ो कीअं थियां पाण फरमाए मां त तोखे चयो न तूं उघाड़ो न थींदे त मां वरी चयो ख़लीफ़ो चयो त मां बीठो भला मां थियां पर चुप करे तोखे न था ख़लीफ़ो त हिकिड़े जोश में अची पीर साईं जन सां तकरार कयुमि चयोमांसि साईं सचनि तालबनि ऐं कूड़नि तालबनि खे जेके हे मतिलब जे लाइ जमायत में गॾिया पिया आहिनि अॼु हिननि खे हिक ॿिए खां जुदा कर सचनि खे जुदा कर कूड़नि खे साईं तूं जुदा कर पाण ॿुधी माठ रहिया कुझु न फरमायो पोइ सॼो ॾींहुं इहा ॻाल्हि ज़हन में हलंदी रही जमायत में बि जोश में उन्हनि खे चवंदो रहियुसि त सचा जमायती जुदा थियनि कूड़ा ऐं मुनाफ़िक जुदा थियनि सभु गॾिया पिया आहिनि ख़बर नथी पवे पोइ नेठि सैयद आकिल शाह ऐं ॿियनि खे ख़लीफ़े सदोरे खे बि चयमि तव्हां टई गॾिजी हलो हल पीर साईं जन खे अर्ज़ु कयूं त के भला सचनि तालबनि खे हिननि कूड़नि तालबनि ऐं गैरनि खां जुदा कयो न त मां ॿुधाईंदुमि उथी बि हिननि मुनाफ़िकनि जा नाला ॿुधाईंदुमि हे हरामी आहे हीअं आहे पाण फरमायूं त पोइ पीर साईं जन पीर साईं खे अर्ज़ु कयूं पाण फरमाईंदो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हेतिरनि आयतनि सगोरनि जे नाज़िल थियणु ऐं सचनि मोमिननि ऐं मुनाफ़िकनि खां वाक़ुफ़ु थियणु बावजूदु मुनाफ़िकनि ऐं मोमिननि में जुदाई न विधी हुई कंहिंखे बि रूबरू मुनाफ़िक पाण न चयाऊं पाण खे त हर ॻाल्हि जो इल्मु ऐं उन्हनि जे निफ़ाक़ जी ख़बर हुई जॾहिं मदीने वारे साईं न कयो त हाणे असां छो कंदासीं असां बि न कंदासीं छॾे नियत ते छॾे बाक़ी क़यामत ॼाणे उहा ज़रूरु ज़ाहिर थींदा वाहिदुल क़हार जा ऐलान थींदो त वमताज़ुल यौम अय्युहल मुजरिमून हे मुनाफ़िक़ो जेके तव्हां कूड़ो लिबास पायूं टोपियूं पायूं ऐं जमायत में गॾिया पिया हो अॼु तव्हां जुदा थियो त तव्हांखे ॾिसनि हिकु दफ़े पीर साईं जैसलमेर किले ते तशरीफ़ फरमा थिया उहे ॾींहं बरसाति जा हुजनि पाण गॾे सर जेको आहे उते हिकिड़ी हरमसरा में मंज़िल अंदाज़ थिया एतिरे में भरिसां हिकिड़ी ॿी हरमसरा हुई इन में केरु अमीर हो या को वॾेरो हो या को अहिड़ो उते वरी राग कंदड़ जेके आहिनि वॾे साधन सुरूदनि सां धमाकड़नि सां राग खणी शुरू कयोसीं वरी ॿिए तरफ़ जेको जैसमल जो क़िलो हो उन में बि जेको हाकिम हो उन में राग रंग हे हो वठ सठ मायूं पियो नचनि वॾा दोहल दमामा पिया हलनि टी हरमसिरा जेका राजा जी कमदार जी भाइटरी जी हुई उन में बि इहो साॻियो ई तमाशो टिनि हंधनि ते लॻो पियो हो ख़लकूं वेठियूं के होॾे को इहे राग रंग पिया ॿुधनि पाण भरिसां मंज़िल अंदाज़ हुया शरीयत जा साहब हा ग़ैर शरी कमनि ते जमायत खे ख़्यालु थिए पियो इहे आशिकाना ऐं इहे पाण जो उन्हनि जो आशिकाना कलाम पिया ॿुधनि त जमायत बि वीचारी पई मस्तु पई थिए
तंहिं करे छा कयूं, पाण जो हाफ़िज़ जो दीवान हाफ़िज़ आहे एॾो जो आहे ईरान जे पासे जो, हुननि जो दीवान ठहियलु आहे फ़ारसी में, तमामु हुन में इश्क अंदाज़ ऐं उन्हनि में वॾियूं साईं जे महबूब जूं ॻाल्हियूं आहिनि। पोइ पाण उहे कढी उन मां बैत पढ़ंदा ऐं जमात खे ॿुधाईंदा पिया वञनि, जे पढ़ंदा जमात जी त उन्हनि खे ॿुधाईंदा पिया वञनि, तशरीह कंदा पिया वञनि। तव्हां त जमात वारा बि त अहिड़ा मस्तु थिया जो उन्हनि साज़नि सुरूदनि खे ॿुधण जो ख़्यालु ई न रहियो, पीर साईं जे गुफ़्तगू में गुम रहिया, मस्तु थी विया। पोइ उन ॼाणनि में चए मूंखे ख़लीफ़ो थो चए त मूंखे टीहड़ तप ईंदो हो, 11 ॾींहं थी विया तप जे करे ज़ईफ़ बि थी वियो हुउसि। पर जॾहिं न पाणी हाफ़िज़ जा बैत ॿुधूं, बैत ॿुधायूं ऐं उनजी तशरीह ॿुधूं, अहिड़ी मां बि मस्तु थी वियुसि जो 9 ॼाड़ा मुंहिंजो होश न हुयो। चए हल भेणा साईं, न वरी मूंखे तप जी ख़बर हुई। उहो जॾहिं तप ईंदो हो, 63 तप जॾहिं आयो, बसि लिंग गरम थिया, बाक़ी तप न आयो। पीर साईं जी महिरबानी थी। फ़क़ीर निज़ामाणी थी वालदा थी चवे त जॾहिं बि साईं जे हुज़ूर में ईंदी हुअसि, पाण हावेरी शरीफ़ में या जमायत में पंहिंजी नूरानी गुफ़्तगू फ़रमाईंदा हुआ, पोइ मूंखे ॿुधंदे गुफ़्तगू संदनि जे ॿुधंदे ॿुधंदे मूंखे निंड अची वेंदी हुई जो तव्हां त झूटा बि खाईंदी हुअसि। पोइ हिकु दफ़े अर्ज़ु कयो, मुंहिंजा साईं, मुंहिंजी अम्मा थी चवे निज़ामाणी फ़क़ीर जी, अर्ज़ु कयमि कंहिं महिल मां कहिड़ी न बदनसीब आहियां जो घर में बि हूंदे बि गफ़लत में हूंदो आहियां, पर हाणे हिते अव्हांजी हावेली शरीफ़ में हुज़ूर में वेठी आहियां त बि मूंखे निंड थी अचे, तव्हांजो गुफ़्तगू नथी ॿुधां। पाण त अम्मा हे अमुन जी जाइ आहे, जेकॾहिं हिते ते निंड थी अचे त इहा गफ़लत जी निंड न आहे, इहा निंड राहत जी आहे, छो त बिश्त में बि राहत ऐं सुकून हूंदो माण्हू खे। तंहिं करे हे अमुन जी जाइ आहे, तॾहिं तोखे निंड अचे थी पई। हिते अर्ज़ु थियुसि, हाज़िर थियुसि, साम्हूं बि वेठो हुउसि, होॾे ॾिसनि बि पिया। ख़लीफ़े गाज़ी ख़ान खे फ़रमायूं त फलाणो ख़लीफ़ो महमूद नज़र नथो अचे, न आयो आहे छा? त ते गाज़ी ख़ान खे महबत ऐं बाज ऐं शफ़क़त जो थी त हुनखे रोअणु आयो, रोअण पियो, हर हर रोए पियो। पाण वरी पुछऊं त फ़क़ीर हो न आयो आहे छा ख़लीफ़ो? त वरी हुन रोअण जे करे जवाबु न पियो ॾेई सघे फ़क़ीर। वरी टीहर बि पुछऊं त फलाणो न आयो आहे छा? त गाज़ी फ़क़ीर पोइ वरी संभाले पाण खे चई त की भला ख़लीफ़ो तव्हांजे साम्हूं वेठो आहे मुंहिंजा साईं। पाण वरी निहारे मूंखे त हाणे ख़ुशि आहियां, हाणे आयो आहे छा? वॾी तकलीफ़ सां आयूं हूंदे ख़लीफ़ा, बसि पोइ बसि इहो फ़रमायूं, बाक़ी ॿियो इस्तक़राक जो ॿुधायो अथऊं। पछाड़ी जे वक़्त में हिकु दफ़े जे असां हुयासीं ख़लीफ़े हुज़ूर में, ॿिपरी नमाज़ खां पोइ फ़रमायूं त असांजी फलाणी फ़क़ीराणी ही मुरीदाणी आहे शिकारपुर में, उतां लॾे अची ॿिंडी में वेठी आहे, ॿुधो आहे त बीमार आहे, सो उन्हनि जे तबियत जे लाइ हलंदासीं, तूं बि असां सां गॾु हल। ख़लीफ़े चयो त मां पंहिंजो घोड़ो संभरायो, पीर साईं जन जो घोड़ो संभराए ख़ान महमद फ़क़ीर टालपुर काए अची बीहारियो। पाण मस्जिद शरीफ़ में हुया, ॿिपरी नमाज़ पढ़ी जॾहिं ॿाहिरि आया त सिधो मुंहिंजे घोड़े ते आया, मुंहिंजे घोड़े खे वाघ वठी रिकेब में पेर मुबारक विझी सुवार पिया थियनि। त ते ख़मीसे फ़क़ीर जेको मुंहिंजो घोड़ो झलियूं बीठो हो, पीर साईं ॾे ॾिसी खिलणु लॻो, मुरकणु लॻो, चयईं कुझु कोन। पाण बि हुन निहारे खिलिया, मुरकिया, पोइ सम्झी विया, वरी रिकेब मां हुन मां पेर कढी पोइ वरी पंहिंजे घोड़े ते सुवार थिया। वरी जॾहिं उते पहुतासीं, फ़क़ीराणी खां पुछऊं, टे पहिरीं जी निमाज़ मोजल शाह जे मस्जिद में अदा कयूं। जॾहिं निमाज़ खां फ़ारिग थी जॾहिं निकिता त हिन बाने जे घोड़े जी वाघ वठी मुंहिंजे घोड़े ते सुवार थियणु लॻा। तंहिं ख़मीसो फ़क़ीर वरी खिलणु लॻो ऐं मुरकणु लॻो। पाण सम्झी विया, सम्झी वरी उन घोड़े खे छॾे वरी पंहिंजे घोड़े ते चढ़ी। फ़क़ीर जी मिल्कियत बि अपनी मिल्कियत खे सम्झो, घोड़ा ने इहो बि असांजा
ॿिया बि काफ़ी माण्हू आहिनि सोबत जूं ॻाल्हियूं, पीर साईं जन जूं ॻाल्हियूं, मोहबत जूं ॻाल्हियूं, निस्बत जूं ॻाल्हियूं, साईं जूं ॻाल्हियूं, सभु साईं मलफूज़ात पीर साईं जी आहे, पर इन जो तफ़सीर हे मुड़सा हे मुड़सा जो करे ॾेखारियईं। सुभान अल्लाह सुभान अल्लाह ज़ालिक फ़ज़लुल्लाह युतीहि मन यशा वल्लाहु यख़्तस्सु बिरहमतिही मन यशा वल्लाहु ज़ुल फ़ज़लिल अज़ीम। शुक्राना अल्हम्दुलिल्लाह जो इन्हनि सोहणनि जी दामन नसीब कई, एहसान जो इहे कामिल मुर्शिद असांखे मिलाया था, पर उन्हनि जी निस्बत ऐं मुहबत वधाईंदे चल उन जी सुहिणी जमात में दुनिया में आख़िरत में क़ब्र हशर में असांखे फरमाईंदे गॾु फरमाईंदे। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना मुहम्मद।